बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोम्याच्या भडव्यान मरी एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भेस्त झाली. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची महिने आम्हा प्रियांकाती नदीकर आता आमच्या मरणाच्या काळी आमेन. आपले सोम्याचे साखर तुझ्या शब्दाप्रमाणे मध्ये जा. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची महिने आम्हा प्रियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. आणि देवाचो पूत मुनी चलो आणि आमच्या मध्ये जियलो. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाची महिने आम्हा प्रियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. भाग्यवंती देवाची माई आम्हा पासोत विनंती कर. आम्ही फौजमच्या खातीर माग्या ए सम्या बडव्यान बरी खबर दिल्यावर इतरेवतान क्रिस्तान मनुष्य पण घेतले आम्ही जण कष्ट आणि गुस्वारी जीवनपणाच्या आनंदात आम्ही पाहू तुल्पा आमच्या अंतस्करणाने वचून आम्ही मागता त्याच क्रिस्ता आमच्या सम्या मरिफात आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. देवा गेल्या बडव्या मुझे रखण्या सर्गींचे दयेन मका दिला मुझे मोतू जोडाय मका राख संभाळ आणि सलय आमेन. ससना सविषय उदितांका येसम्या आणि निरंतर प्रकाश संचेर फंगोदी समाधाने दिविषय घेऊन आमेन. श्रेष्ठ भडव्या सा मिंगेली आमच्या सुसादम का संभाळ देवसराच्या खोट्यापणाच्या आणि पासाचेर आडी दादी आणि समित देवदन का फरमाव देऊन प्रार्थना मागता आणि तो या सर्गावेल्या फौजींच्या कुवारा आत्मे बाडव संसारा विस्तारल्या सैताना आणि त्याच्या हरा खोट्या देवाच्या पदवी यम काढून लटून घाल आमेन. सत मानता देवा सर्व पदवीदार बापा सर्ग आणि पृथ्वीचार असणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याचे एकल्या सुपुतात आमच्या सम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भी संभावलो अहंकार मर्यंत जन्मलो पासला त्या काल त्याने कष्ट असले तक्का कुसा जडलो तोमेला अंतका निकेपलो तोमेल्यामध्ये देवलो तिसऱ्या दिवसा मेल्यांतलो जीवन सरगार चढलो सर्व पदवीदार देव पचवजा बसला तैता जीवानी मेल्यांची मुंसुबी करून सत पवित्र कॅथोलिक पैसवे भक्तांचे एकतर पाटकांचे बक्षणे जीवन आणि ससनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज अमका येव तुझी कुश जशी सरकार जाता तशीच या संसारात जाव. आमचो दिसपडतो ग्रास आमकां दी आणि आमी आमचे सुकलेल्या मुक्षिता तशी आमची पदकां बगस आणि आमकां ताळ्यान सोडूं दिनाका पूण वायटांतले आमकां निवार आमेन. नमान मरिये कृपेन भरले सुमित सुमयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे महिने आम्हा प्रियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे महिने आम्हा प्रियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. नमान मरिये कृपेन भरले समुद्र सुवयासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये देवाचे महिने आम्हा प्रियांकाती विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आधी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन. एक घडी बोर आमचे माईक अनम्यूट कर थोडा वेळ त्या समय आम्ही स्तुती करूया. हालेलुया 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 हालेलुया
महिमा तो का पप्पा, महिमा तो का यीशु, महिमा तो का पवित्र नाव रोज भरले जाऊ, तुझ्या नावाची स्तुती जाऊ, महिमा जाऊ, पदवी का जेजू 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 या हालेलुया बाप्पा हर एक तुझ्या भुरग्यांना समर्पिता युट्यूब चेरता माचेर मागतल्या तुझ्या सगळ्या भुरग्यांक स्पर्श कर हो पवित्र अमल रगत दैवी कृपे दैवी या भुरग्याच्या जीवितात तुझी काकुळ दाखय कृपा दाखय हालेलुया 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 गर्भात वेदमशीचे तुझे जीवित सगळे हरी एक कष्ट दुःख हरी एक त्यांच्या काळजा असले पीडा हरी एक त्यांच्या काळजा असले काळजा असल्या भार तुझ्या हातात समापित बाप्पा बाप्पा हरी एक त्यांच्या कुडी असले घाई हरी एक त्यांच्या कुडी असले पीडा तुझ्या हातात समर्पित बाप्पा हरी एक त्यांच्या फुटाची तुझ्या हातात समर्पित बाप्पा त्यांच्या कुटुंबात असले हरी एक समस्या तुझ्या हातात समर्पित बाप्पा बाप्पा आगडी आम्हाला आधी पुढे मागता बाप्पा आपण बाप्पा शुक्र तुझ्या भुरग्यांक तूच्या नमान मागता बाप्पा जेजूच्या नमान मागता बाप्पा दैविक काकुळ देवे बाप्पा दैविक काकुळ देवे हालेलुया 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 आणि याकडे आपडता जेजू त्या व्यक्तीक पडता हालेलुया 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 रिया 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 हालेलुया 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 रुदी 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 हालेलुया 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 जेसु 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 हालेलुया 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 रिया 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 जेसु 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 हालेलुया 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 जेसु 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 एक घडी भर आमच्या डोळे आम्ही दप्या दोन्ही हात आमच्या खालसाचे दवरया डोळ्या आमच्या दंप्या Psalm 119 verses 71 कीर्तन 119 वोळ 70 आणि 1 ಕೀರ್ತನೆ 119 71ನೇ ವಾಕ್ಯ म्हजे आयिल्ले कष्ट बरे आकयले कित्याक हांव तुझे कायदे शिकोंक पावलो म्हजेर आयिल्ले कष्ट बरे आकयले कित्याक हांव तुझे कायदे शिकोंक पावलो आयच्या दिसा त्या सुम्याक आमी आमचेर आयिल्ल्या हर एक कश्टांक अर्घा दिवंक जाय हर एक कश्टांनी आमी बरोवसो सणसो न्हय आमी बरोवशान घट जायचे मदर टेरेसा म्हणटा मदर टेरेसा तिने म्हणलें आमच्या जिवितांत येवचे
हर एक कष्ट आमकां दाखोवन दितात की देव आमचो मोग करता. त्या देखून हर एक मार जे कितें कश्टांचे मार आमचेर पडतात, ते मार देवान आमकां दिवचो मोगाचो उमो, होली किस ऑफ लव. देवान आमचो मोग केल्लो. त्या देखून कष्ट आयले म्हणटोन आमी थंय हांगा जावचे न्हय. कष्ट आयिल्ल्या वेळार आमकां जेजू सांगला, हांव वाट, सत आनी जिवीत. आज तुमी मुजे लागीं येया. मॅथ्यू 11:28. देवाचे उतर म्हणटा, पेद्रूचो पहिले पत्र, पयलो अध्याय 6वी वळ. हाचे खातीर तुमी संतोष पावा. शिसांनी हर एका वेळा संतोष पावली. तांकां जैलान बंद केल्ल्या वेळार ते संतोष पावले. पाऊल आनी सिलास बंदेंत स्तुती करूंक लागले. कोणय चिंतूना. बंदेंत तितले जाण आसले, पळोवनचे रावले. कोणी स्तुती करूना. तांणी चिंतले कोणा हे दोग पिशांक ह्या जैलान घाला म्हणून. जाल्यार पाऊलान आनी सिलासान जेन्ना स्तुती केली, त्या बंद सलाचे थंयसर अजाप घडले. एक भंय कापणी जाल्या पळय जाली. बंद सलाची दारां उक्ती जाली. सांखळी तुटोन पडल्यो. हेच घडटा मोगाचेनो. आमी आमच्या कष्टांच्या वेळार त्या स्वाम्याची स्तुती करतना देवाचे उतर हाका साक्ष. त्या देखून देवाचे उतर म्हणटा, पेद्रूचे पहिले पत्र, पयलो अध्याय 6वी वळ. 1 Peter 1:6. हाचे खातीर तुमी संतोष पावा. आतां थोड्या काळाक थरावळ कश्ट तुमकां सोसूंक मेळटा जाल्यार कितें जालें? फुटाक घालन व्हरोवन पळयल्ल्या नश्वर भांगारा प्रास सोड मोलादीक जावन आसलो तुमचो भवार्थ जेजू क्रिस्त प्रत्यक्ष जावंक आसल्या काळार कीर्त, मान आनी महिमा जोडूंक तुमकां फावो करतलो. वय ह्या कुडीन 4 दीस आमी दूख भोगताव. त्या विशयात आमी दूख भोगचे नाका. आमी संतोष पावूंक जाय. कित्याक क्रिस्ता जेजूच्या एकवटांत आमकां ताणें हे भाग फावो केला. क्रिस्ता जेजूच्या एकवटांत आसल्ल्यांक आमकां ते भाग फावो जाला. त्या देखून आमी त्या सोम्याक अर्घां दिवंक जाय. एक घडयभर जाता जाल्यार आमचे दोनी हात वयर पारया. आज आमचेर आयिल्ल्या कश्टां पासून मोगाचेनो आमी करेस्माच्या काळार आसा. आज दुसरो दीस करेस्माचो. आमचेर थरावळ कश्ट आयल्यात. सुख नासतना आयल्यात. आमी कितले पटी ते मोगान स्वीकार केला. स्वीकार करचे सोडा. कितले फावटी आमी त्या कश्टान कारण जाल्ले कोण म्हणून सोदूना. जावंक पुरो तांकां पुरपुरोंक सुरू करूं ना, शिराप घालूंक सुरू करूं ना.
नाव पाठ करू सुरू करू ना. ताणे केले ओ तो की तो तसो तो असो सांगला की आम्ही मोगाचे न्हू, आम्ही करिस्माच्या काळार आसा. आम्ही देवाक मोगाची भुरगीं, देवाक मोगाची भुरगीं. देव आमचो मोग करता, देव आमचो मोग करता. त्या देखून आमचे काळीज ताच्या काळजा परी जाल्यार आमी केदाळी मागता. जेजू बळ्या आनी खालच्या काळजाच्या कर काळीज म्हजें तुज्या काळजा सारकें, ताच्या काळजा सारकें आमचे काळीज जावंक जाय. या करिस्माच्या काळार आमी या स्वभावा खातीर बळे आनी खलते काळीज आमचे जावच्या पासून आमी पेसाडूंक जाय. या करिस्माच्या काळार सोम्याक आमचे ते जियोंक दिवंक जाय, जियोंक दिवंक जाय. आमची हर एक करणी, हर एक चिंतना पेल्याच्या मोगा पासून, पेल्याच्या सेवे पासून असले जावंक जाय. या करिस्माच्या काळार जशें जुआंव बाप्तिस्मान सांगलें, जुआंव बाप्तिस्तान सांगलें, जुआंव बाप्तिस्तान हांवें ल्हान ल्हान जाय जाय आनी ताणें व्हड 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 जाय जाय. हांवें ल्हान ल्हान हांवें केलें म्हणच्या बदलाक ताणें केलें, ताणें केलें, ताणें केलें. म्हज्यान कितेंच करूंक जायना. साद आसा की म्हज्यान कितें करूंक, बरें आसा तें कितें करूंक तुज्यान साद आसा की म्हज्या भावा, म्हज्या भयणी. जेजून दिल्ल्यान न्ही गे, जेजून बळ दिल्ल्यान न्ही गे, जेजून कृपा दिल्ल्यान न्ही गे. त्या समयाक आमचे कश्ट ह्या घडये सरेंडर करया. आज मुशीर आमी ग्रंबल केल्या जावंक पुरो, पश्चाताप पावया. हर एक घडी तपासून पश्चाताप पावया. बरें कनेक सुटावे कुमसार जावया, कुमसारान सांगा. आमी या लेंटाच्या आखरेक येवच्या कुमसारा पासून राखचे नाका. त्यातला टाइम आसा, परतून कुमसार जाय. हाच्या पयले बरें एक कुमसारा तयार करया. पयलेच बरें पवित्रपणाचे जिवीत आज जावन येदळूच आमी प्रारंभ करया. येला ल्हान संगती आमचेतान पयस करया आनी आमची जिणी ताच्या हातान दिवन, आमचे कश्ट ताच्या हातान दिवन, आमची बेजाराय ताच्या हातान दिवन, आमकां दुःख येयल्ल्यान ताच्या हातान दिवन हे घडीभर आमी अर्घा दिवया. हालेलुया, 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 हालेलुया. रिया शियारा बराबर अर्घा दिवया. आमचे रायिल्ले कश्ट बऱ्याक पडले, आमचे रायिल्ले कश्ट बऱ्याक पडले, कित्याक हांव तुजे आदेश शिकोवंक पावलो, हांव तुजे आदेश शिकोवन पावलो. साम 48 तुझे आदेश म्हाका संतोष दितात. तुझे आदेश पाळूंक म्हाका संतोष, तुझे आदेश पाळूंक म्हाका संतोष. हालेलुया, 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 हालेलुया. रिया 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 रिया. थँक यू जीसस, थँक यू जीसस, थँक यू जीसस. हालेलुया, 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 हालेलुया. रिया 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 रिया. थँक यू जीसस, थँक यू जीसस. सासनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अति मोगाच्या पुताची, आमच्या सम्या आणि सडवणदरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत, आत्मो आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या आपत्कांच्या फरीकपणापासून भोव मोकळा बापा. या करिस्माच्या दुसऱ्या दिसा आमी आसा. कालच्या दिसा आमच्या कपालाचेर शिंस घालणं आम्ही या करिस्माच्या काळात भितर सरल्या. हांव धूळ माती आणि मातयेक सुपाटी वेतलो. माती किरकोळ माती हेरांनी गुड्डायिल्ली माती, हेरांनी मस्त उंची माती, ती हांव
आणि परत त्या मात्येत तावन हांव आयला, परत हांव त्या मातयेक कसो कसा, परत हांव त्या मातयेक कसो कसा. हाचे मध्ये इल्लेशेच दीस आसचे. एक दीस जावन पुरो, एकच जावन पुरो, नेना कितले दीस म्हणून. आज बापा, आयचो दीस तुझ्या हजरपणान, तुझ्या कृपेन जीवन करपा लागय. तुजो दैवीक आत्मो आमकां तुझ्या मार्गान चलोवंक, आमकां खलते जावन चलोवंक, आमकां खलते आनी बळें करूंक आमकां करपा लागून दी. बापा, आज विशेष ही आशीर्वाद आमचेर तूं देवय. ह्या खरेजमाच्या काळार आमची जिवी संपूर्ण तरान बदल जाय. आमी मेटांनी तुका महिमा दिवंक शिकोवंक कृपा लाभय. जेजूच्या पवित्र आनी बळवंत नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायाचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायाचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. आयजाया 11:2 सर्वेस्पराचो आत्मो ताचेर येवन रावतलो. जाणवायाचो आनी समजणेचो आत्मो, बुद्धीचो आनी पदवेचो आत्मो, सर्वेस्पराच्या शाणेपणाचो आनी भिरांतेचो आत्मो. सासनाच्या बापा, हांव तुका भेटयता तुझ्या अति मगाच्या पुताची, आमच्या सम्या आनी सरुंदरा जेसू ख्रिस्ताची कूड आनी रगत, आत्मो आनी देवपण आमच्या पथकांच्या आनी सगळ्या संवसाराच्या पथकांच्या परिपणापासून सगळ्या स्त्रियो सांगाता मेळोन जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे फादर, आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे फादर, आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे फादर, आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे फादर, आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे फादर, आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे फादर, आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे फादर, आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामारे फादर, आमची आनी सगळ्या संवसाराची काकूळ कर बापा. सासनाच्या बापा, हांव तुका भेटयता ती मगाच्या पुताची, आमच्या सम्या आनी सरुंदरा जेसू ख्रिस्ताची कूड आनी रगत, आत्मो आनी देवपण आमच्या पथकांच्या आनी सगळ्या संवसाराच्या परिपणापासून बापा. या दुसऱ्या कणांत तुझ्या हातान भेटून दिता बापा. आमची कितलीशी भावंडां आसात बापा, कश्टांनी आसात. तांचेर कोणे वायट फोट फिर्याद म्हणून केस केल्या, कोर्टाक कोण गेल्या बापा. कितें सुसूक करनातले स्वता खातीर आज राखोन आसात, नीती खातीर राखोन आसात. देवा, तूं जावन आसाय खरो नीती करत, नीत कर दितलो तूं जावन आसाय बापा. कितले जाणांचे कोर्टान केस आसा, जाग्याचे समस्या आसात, कोणे फॉर्जरी केला, नांव पाड करते आसात, कस दिते आसात, दग दिते आसात, वर्सां जाग्याची केस चलून आसा, डॉक्युमेंट्स समस्या आसात बापा. तांचे हर एकल्याची तूं काकूळ कर म्हणून जेजूच्या नांवान मागता. आमेन, आमेन, आमेन. सगळे सांगाता म्हणून तिसरे तीन पोटी साम 146:7 दर्द भुगतल्यांक तो नीत करून दिता, भुकेल्यांक जेवण दिता, सर्वेस्वर सुटका दिता. साम 146:7 दर्द भुगतल्यांक तो नीत दिता, भुकेल्यांक जेवण दिता, सर्वेस्वर सुटका दिता. साम 146:7 दर्द भुगतल्यांक दिता, भुकेल्यांक जेवण दिता, सर्वेस्वर सुटका दिता. सगळे दादले सांगा
सांगता मिळून जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाबा. काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आमची आणि सगळ्या संसाराची संसाराची काकूळ काकूट कर. कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आमची आणि आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूळ कर कर. बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आणि आमची सगळ्या सगळ्या संसाराची काकूट संसाराची कर काकूळ बाबा. कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाबा. काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाबा. काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाबा. काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाबा. काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाबा. काकूळ कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावमरी फात आमची आणि सगळ्या आमची आणि संसाराची सगळ्या काकूट कर संसाराची बाबा. काकूळ कर. शासनाच्या सपनाच्या बापा बाबा का भेटीता ती मगाच्या पुताची आमच्या समय आणि सगळ्यांना आमच्या जेसू आणि सगळ्या जेजू मूड ख्रिस्ताची आणि आणि रगत रगत आणि आणि देवपण देवपण आमच्या बदकांच्या आमच्या आणि सगळ्या बदकांच्या आणि संसाराच्या सगळ्या पापांच्या संसाराच्या परिपणापासून परिपणापासून बाप्पा याकडान भेटून दिता बाप्पा आज कितले जण पिढी असतात संसार बर असतात विंगड विंगड पिढ्यान कष्ट नसतात कॅन्सर लास्ट स्टेज या जस्ट कॅन्सर म्हणून कळून येयला दुखांत असतात बाप्पा ते किमो घेऊन घेऊन थकून गेल्यात जीव पुरा सुकून आज कंगाल जाऊन गेल्यान पुरा हसताना नसतात बाप्पा तांची काकूळ कर कुणी सगळे दुःख सोसूंक जायना बाप्पा मागता कितले ट्युमर जाला किडनीचे समस्या आणि विंगड विंगड समस्या हॉस्पिटलांत असतात आयसीयूंत असतात इन्क्युबेटर असतात बाप्पा भेटून दिता बाप्पा मेडिसिन काम करत ना सर्जरी जायचे म्हणा डॉक्टरान घाई जाल्लो गुण जायना इन्फेक्शन रावत येत ना कितले जणांक स्टमक अपसेट कितल्या वर्सांत वखद घेतले असतात इदोळ डॉक्टराक नीज तांची पिडा कसले म्हणून सोदून काडूंक जावना कसले केल्यार जायना बापा खंयचे खाणाचे एलर्जी आसा कातीचे समस्या लंप जाला त्या हर एकल्याक तुझ्या समर्पिता हर एका पिड्याचा स्पर्श कर पीसीओडी समस्या गर्भात असलेल्या समस्या फायब्रॉइड्स थायरॉइड तुझ्या हातान भेटून दिता टेंकटाच्या एका सायडीन दुःख असलेल्या एका व्यक्तीक जेजू याकडे स्पर्श करनासा जेजू तुझो मोग करता जेजू तुझो मोग करता तो आशेता तुवें ताच्या आनी लागीं येवचे पासून बापा सगळ्या पिढ्यास्तां समर्पण म्हाका तांची काकूळ कर म्हण जेजूच्या नांवान आमेन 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 साम 30 वर्स 2 सर्वेस्परा म्हज्या सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आणि तुवें म्हाका बरो केलो बरो केलय सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें 30 वर्स सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आणि तुवें म्हाका बरो केलो साम 30 Psalm वर्स 30 2 सर्वेस्परा सर्वेस्परा म्हज्या देवा हांवें तुका उलो मारलो आणि तुवें तुवें म्हाका म्हाका बरो बरो केलय सगळ्यो स्त्रियो सांगाता मेळोन जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चावामरिफात आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा
जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा. प्रश्नाच्या बाप्पा कृष्णाच्या बाप्पा जसमी आणि सर्वंदरा जेजू ख्रिस्ताची खूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणा प्रसत या सौत्या कन्ना जाता जाल्यार आमी दिंबीर पडया दोनी हात उबान विशेष रान एग्जाम बरोवच्या भुरग्यांक समर्पण दिल्या. आज कितले जाणां भुरगीं तांकां एग्जाम आसा, विशेष रान तांची एग्जाम भेटोवन दिव्या बाप्पा. आमच्या भुरग्यांक भेटोवन दिता. खंयची एग्जाम ती बरयतात, जावं पुरो ती सुलाबेची आसा, जावं पुरो ती कश्टाची आसा, जावं पुरो तांच्या मती कसो ना, जावं पुरो त्या सब्जेक्टांत तांकां मस्त कॉम्प्लिकेशन्स आसात. बाबा सगळ्याचे समर्पिता. आज तुझ्या जाणवायेच्या स्पिरितान आमच्या भुरग्यांक भर, धैर्याच्या स्पिरितान तांकां भर, कॉन्फिडन्स तांचे थंय येवन दी. क्वेश्चन पेपर तांणी बरोवचे सगळे, तांणी यूज करचे सगळे पेन्सिल आनी जे कितें पेन यूज करता सगळे जेजूच्या अमोल रक्तान थंय जावन दी. ते मार्कशीट आन्सर क्वेश्चन पेपर पळयतना तांच्या काळजात असल्या सगळे बेपैस आसूं दी. मागता बाबा आज एग्जाम बरोवच्या हर एका भुरग्याक आशिर्वादीत कर. तशेंच विंगड कश्टांनी संपडल्या, वायट हेबिट्स संपडल्या, एडिक्शनान संपडल्या, कन्फ्युजन आसच्या, डिप्रेशन आसच्या, शैरीक मनांतल्या, कामाच्या सोदण्यार आसल्या सगळ्या तुझ्या भुरग्यांक युवा जाणां समर्पित बाप्पा काकूट कर. आज कितले युवा जण तुझे पयस वयता आसतात, मगण्यात पयस वयता आसतात. आज तांकां तुजो अनुभव फावो कर. तुझ्या मगान तांकां भर. जेजूच्या पवित्र आनी बळवो नांवान मागता. आमेन आमेन आमेन. आयजाया 57:18 धरलेली वाट हांवें पळयल्या, तांकां बरें करतलो. तांकां आनी तांचे पासून दूख भोगतल्यांक हांव मुजवण दितलो. आयजाया 57:18 तांणी धरलेली वाट हांवें पळयल्या, पूण हांव तांकां बरी करतलो. तांकां आनी तांचे पासून दूख भोगतल्यांक हांव मुजवण दितलो. आयजाया 57:18 तांणी धरलेली वाट हांवें पळयल्या, हांव तांकां बरी करतलो. आनी तांचे पासून दूख भोगतल्यांक हांव मुजवण दितलो. आणि त्यांच्या पासून दूख भोगतल्यांक हांव मुजवण दितलो. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराचे काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामारीपात
आमची आणि आमची सगळ्या आणि संसाराची सगळ्या काकूत कर संसाराची बाप्पा. शासनाच्या बाप्पा हांव शासनाच्या तुका बाप्पा, भेटयता हांव भेटयता तुझ्या तुझ्या अति मोगाच्या तुझ्या पुत्राची आमच्या अतिमोगाच्या सुमी आणि पुत्राची, सुरेंद्र जेजू आमच्या सुमी आणि ख्रिस्ताची सुरेंद्र कूड आणि रगत ख्रिस्ताची, आत्मा आणि देव कूड आमच्या आणि भक्ताच्या रगत आत्मा तुझ्या आणि आणि सगळ्या देव बद्दलच्या संसाराच्या सगळ्या पातळींच्या आमच्या संसाराच्या परिपूर्ण आणि बसत सगळ्या संसाराच्या परिपळ बसत. बाप्पा या अकराच्या कणान भेटून दिता हर एक कामाच्या समस्या असल्या, फायनान्शियल प्रॉब्लेम असल्या, विजाच्या समस्या असल्या, मायग्रेशन ट्राय करतल्या, टेम्पररी वर्क परमिट या परमिट PR खातीर ट्राय करतल्या बाप्पा त्या हर एकल्या आमच्या समर्पिता विजा ट्राय करण्यासाठी परगावा विजा ट्राय करण्याचा एजंटाक सीवी दिल्या आज बल्या म्हणते तांकां हर एकल्या समर्पिता कोण विजा घाल्या म्हणून एजंटान राखते असतात बाप्पा तांकां तुझ्या समर्पिता बाप्पा तांची काकोळ कर तांच्या खातीर वाट उक्ती कर कितल्या नांक येदळूस कामातून काढला कितल्या प्रोबेशन पिरियड असतात या नोटीस पिरियड असतात तांची काकोळ कर बाप्पा तशेंच तुझ्या हातान भेटून येता कितल्या आमच्या मागोवंक सांगला विंगड गरजा पासून तर एक कर्ज कामाचे समस्ये कुटुंबात असल्या समस्ये खासदारी जिवितांत समस्ये भुरग्यांच्या देण्यापासून मागून असतात त्या हर एकल्या भेटून येता कोणाची सर्जरी असा इंटरव्ह्यू असा बिझनेस प्लॅन करते असतात जागो ट्राय करण्यासात मागता बाप्पा विशेष तरान कुणाक रात फालय करूं सारखी सुवात ना एक घर ना बाप्पा तांकां तुझ्या समर्पिता बाप्पा मागता तू ताची काकूळ कर दया दाखय तुझ्या भुरग्यांक केदीस तू निराशे जावंक दिनाय Psalm 34:10 तांकां खंयचोच बऱ्या वस्तूचो अभाव जावंक दिनाय बाप्पा तू घर घालिता बाप्पा तू घर गायता बाप्पा तशेंच ही सगळी जमत जे समर्पिता ह्या जमती असल्या हर एका सगळ्यांचेर तुझ्या आशीर्वादान घाल म्हणून जेजूच्या नावान मागता आमेन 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 मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव उद्या तुमच्या पिकाचो नाश करून दिवचना आणि तुमचे दाखामुळे फळ दिवचना मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव उद्या तुमच्या पिकाचो नाश तुमचे दाखामुळे फळ दिवचना मलाकी 3:11 तुमच्या हिता खातीर हांव उद्या तुमच्या पिकाचो नाश दिवचना आणि तुमचे दाखामुळे फळ दिनसना सगळे सांगता म्हणून व्हडल्या तळ्यार म्हणया जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा कठीण कष्टांच्या पशावरी आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळ कठीण कष्टांच्या पशावरी आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा कठीण कष्टांच्या पशावरी आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळ कठीण कष्टांच्या पशावरी आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर बाप्पा जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावरी आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर ये भाग्यवंता देवा ये भाग्यवंता बळवंत ये भाग्यवंता अमर दुसऱ्याची काकूळ ये भाग्यवंता भाग्यवंता अमर सगळ्या संसाराची काकूळ कर ये भाग्यवंता देवा बळवंता ये भाग्यवंता अमर आमची आणि सगळ्या संसाराची काकूळ कर हालेलुया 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 कंटिन्यू स्तुति करिए हालेलुया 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 Vicente de Souza, Cyril Fernandes, Julian Mascarenas, Lily Furtado, hallelujah, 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 Esther Gudino, hallelujah, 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 Anita Shanti Desa, Julian Mascarenas, Michael, Susan Rodriguez, hallelujah, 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 Nima de Souza, Lenny Vegas, and Lavita Javita, hallelujah, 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 Anita Shanti Desa, hallelujah, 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 Fernandes,
Cyril D'Souza, hallelujah, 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 Leodita Rebello, hallelujah, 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 continue Sudhikari, hallelujah, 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 Wilson Martis, hallelujah, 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 Satifa Dennis, hallelujah, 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 Clara Alva, hallelujah, Lawrence Fernandez, hallelujah, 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 Henry, Margaret, Kristen, Milburn, Maria Ferrao, Arun was Crystal, hallelujah, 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 Aidan, Sian, Daryl, Jerry, Greta D'Souza, Hilda, Jacinta, Janice, Giselle, Cinderella, James, Joyce, Michael, hallelujah, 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 Juliet, Stephanis, Jason, Stephen, Lance, Lanit, Anita, Ashlyn, Lena, Lidwin, Valerian, Sonal, Audlin, Lucita, Agnello, Ruth, Reese, Mary D'Souza, Nancy Dessa, Nancy Lobo, hallelujah, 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 Pradeep Menezes, Praveen John, Raina, Gianna, Janik, Vijay, Rinna, Rina, Arun, Teresa, Kashmir, Trevor, Rinna, Algar, Gilbert, Cyril Lobo, Sylvia, Sansi, Aaron, Austin, Tara, Vida, Kishore, Calvin, Kathleen, Victor, Vita, देवया हर एक तुझ्या भुरग्यांक आयचे तुझ्या समर्पिता त्यांच्या जीवितातले हर एक कष्ट उणेपण बेजाराय आज त्यांचे स्पीड आशिल्ले सगळे तुझ्या समर्पिता तांकां स्पर्श कर जे काकूळ त्यांचे देव म्हणजे तुझ्या नावान मागता आमेन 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 संगता म्हणूया उदास दवरिये बहु दयाळी अवतार मरिये तुझ्या आस्त्याक दवरलो तुझो आधार मागलो तुझे मध्यस्थी सोदलो कोण पुणी कुवक म्हणस गेल्लो म्हण केदीस ऐकूंक ना हे पातयेने धैर्य घेऊन तुझे कडे येता या अंकारेच्या अंकारी उजमय तुझे कडे येता हत्ती आणि कंतीस तुझे मुखार रावता मुनीस सल्ल्या देव पुत्रकाचे माये तुझे मागणी तिरस्कार कर नका कोण तुझे काकुळटे तुझे मागणी आणि हा मागता ते म्हाका दी आमेन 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 नमान मरिये कृपेन भरले मी तुझे सवय असा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू या करिश्माच्या काळार आमी आसा करिश्माचो दुसरो दीस विशेष सरान हर एका दिसा आज आमच्या भुरगीं एग्जाम बरयते आसात बोर्ड एग्जाम बरयते आसात तांकां आमच्या मागण्याची गरज आसा आमी काडलो 1 घंटो सोम्याच्या रासांत आमकां देव खंडीत जावन 100 वाटांनी फळ दितलो 1 घंटो हर एका दिसा सांजेर 10 तावन 11 वरां राती इंडियाचो टायम कुवेटचो टायम 7:30 तावन 8:30 दुबयचो टायम 8:30 तावन 9:30 1 घंटो आमी सोम्या सांगाता करया सांगाता म्हणून आमच्या भुरग्यां बसत मागया या वर्सा भुरगीं बऱ्यांतले बरे रिजल्ट हाडून दित आनी ह्या सोम्याक महिमा दिवंक फावो जावन दीत नमान मरिये कृपेन भरले सोमी तुजे सुवाय आसा स्त्रियां भितर तूं सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची माई आमकां पियांका विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी आमेन महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या जसा आदी तसा आता आणि सदा सर्वदा आमेन मगाच्यान आमी करिश्माच्या काळार आसा आणि येदोळूच तुम्ही ल्हानशे रेझोल्युशन घेतला जावंक पुरो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपांत एक लिंक घाला एक गुगल फॉर्म तातूंत या करिश्मांत तुमचे ल्हानशे उपास जावंक पुरो फुल डे उपास जावंक पुरो हाफ डे उपास एक जेवण स्किप करता जावंक पुरो या जावंक पुरो खंयचेय एक आमचे फेवरेट वस्तू सोडून फास्टिंग करता जावंक पुरो विंगड तरांचे फास्टिंग तुमकां कितें मन आसा एक ल्हानसो सॅक्रिफायस आमी भेटोवन दिवया आनी हर एका दिसा एटलिस्ट एक डिवायन मर्सी ह्या मागण्यान कितले जाणां जॉईन जाता तांच्या पासून भेटोवन दिवया तुमची पेटिशनां तुमची टेस्टमनी आमकां धाडया 9900332411 परतून सांगता नोट करून घेया 9900332411 ह्या नंबराचेर तुम्ही धाडया देव तुमकां हर एक लायसो दीस आशिर्वादी बेसावानी आनी कृपेन बरो दी प्रेज द लॉर्ड गॉड ब्लेस यू
God bless. Salaam. Have a beautiful, blessed